जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन ना यहाँ खूंटाघाट डैम में हवन, अउ अभी 6 बजत हेवे, 6 या 7 बजत हे संगवारी हो। हमन यहाँ ना 2 बजे पहुँचे रहेन, तो हमन बस में ही सोए रहेन संगवारी हो। और इतना ठंडी लगत हे, आप मन ला मैं बैक साइड से दिखावत हूँ खूंटाघाट डैम के नज़ारा, बहुत ही खूबसूरत है संगवारी हो। ओती सनराइज होवत हे संगवारी हो, देख सकते हो आप मन कितना खूबसूरत नज़ारा है। पानी भरे हुए है, वहाँ पास बीच में टापू है और वहाँ पास ना शायद हमन एक बार दुधावा डैम गे रहेन ना, तो वहाँ पास जाए के है, शायद वहाँ पास जा सकते, लेकिन यहाँ तो बोटिंग नहीं है अभी फिलहाल, तो दिखत नहीं है, काबर कि एकदम सुबह सुबह मॉर्निंग के समय है संगवारी हो, ये सब कोई उठ के जावत हे। और एती है संगवारी हो जंगल। संगवारी हो, यहाँ प्रकृति के बहुत ही खूबसूरत नज़ारा हेवे। अउ ये देसी सब खड़े हेवे सुबह सुबह उठ के। कैसे लगत हे देख के तुमन ला? अच्छा लागत हे। बहुत अच्छा लागत हे। बहुत अच्छा लागत ना। बहुत एंजॉय करें संगवारी हो, ग्रुप में आबे त एंजॉय मस्त करे ल मिलथे। अउ का बोलथे ना, ये जो डैम है ना, वो बहुत ही ज़्यादा बड़े है। आप मन कौन कौन बिलासपुर अउ खूंटाघाट डैम आ चुके हो, बताना, मतलब कौन कौन बिलासपुर से हो, तो बिलासपुर संभाग के अंदर कभी आथे हा तो बताना संगवारी हो कमेंट करके, ठीक। तो चलो आप मन ला थोड़ा सा अउ दिखात हूँ मैं, हाँ, वो साइड जाके, ठीक। बहुत ही बड़े है संगवारी हो डैम हा। और अगर कुछ एक छोर दिखबे नहीं करत है संगवारी हो बांध के, बहुत ही ज्यादा बड़े है बांध हा। संगवारी हो देखो, सूर्य भगवान दर्शन दे चुके हैं। यहाँ पास मम्मी मन सब खड़े हेवे, लेकिन नहाए नहीं हन संगवारी हो, हमन अभी नहाएंगे, काबर कि दूसरे जगह भी जाना है, ओकर बाद घर जाना है। एक जगह अउ जाएंगे मात्र, ओकर बाद घर जाबो। ये साइड गार्डन है ना संगवारी हो, हमन थोड़ा से ही घूम पाहन खूंटाघाट डैम ला। ओ साइड गार्डन है संगवारी हो, बहुत बड़े बोलथे, लेकिन हमन ला दूसरे जगह जाना रहिसे, जल्दी जल्दी में रहेन, तो हमन बस इतना जगह ला एक्सप्लोर करे हन। तो चलो संगवारी हो, अभी दूसरे जगह जाए बर बस में बैठूं मैं। हाँ संगवारी हो, अभी हमन खूंटाघाट से जावत हवन रतनपुर। सुबह सुबह के नज़ारा एकदम मस्त, शांतिपूर्ण वातावरण, रोड भी एकदम साफ हेवे और कुछ भी गाड़ी नहीं चलत हे ज्यादा, तो मस्त अच्छा लगत हे। संगवारी हो, ये ना बाहर में सोए रहिस इतना ठंड में, मतलब ना यहाँ पास कुछ ना प्रतीक्षालय हेवे, वहाँ बाहर में सोए रहिस, मैं ना हम तो बस में सो रहे हैं और जितना भी जेंट्स है ना, ओमन बाहर में सोए रहिस संगवारी। मैं सोचत रहूँ कि हम कैसे सोए रहिस, काबर कि जब मैं सुबह उठ के गया ना वो साइड, तो बहुत ठंडा ठंडा हो जाता, रात को ठंडा हो जाता, कैसे सोइस हे मन। संगवारी हो, इतना तो मतलब पूरे मजा आथे सफर में, लेकिन सजा भी पूरा हो जाथे, है ना। बैठे बैठे, बैठे बैठे ना, मतलब वैसे भी हमन ज्यादा बस में सफर करन नहीं, मतलब ट्रेन में जाना करथन दूर के सफर, तो ट्रेन में काहे सोए के रथे, तो कमर सीधा रथे, यहाँ पूरा कमर के ना वाट लग गए। तो चलो संगवारी हो, अभी मिलथन आप मन ला हमन हा रतनपुर में, ठीक है। जय महामाया। तो संगवारी हो, हमन अभी हवन रतनपुर महामाया मंदिर में, और संगवारी हो, हमन अभी यहीं स्नान करे हवन सब कोई हा, और तैयार वैयार होके माता रानी के दर्शन करे बर जात हन। ओकर बाद घर जाबो, है ना मम्मी? हाँ। संगवारी हो, हमन ना साल के, मतलब साल के एंडिंग होने वाला रहिस, तब आए रहेन महामाया माता, अउ महामाया माता हमन ला अउ बुला ली। अउ बुला ली। शुरुआत होइस ना 2024 के, ता सब कोई ये दे, मतलब मम्मी भी आ रही, तो पापा भी। जय भाई, जय शीतला रानी। तो चलो संगवारी हो, दर्शन करबो। महामाया मातेश्वरी की जय। जय। अउ संगवारी हो, हमन यहीं स्नान वगैरह करे हन। दुकान मन खुल गए ना मस्त सुबह से। सब कोई दर्शन कर करके जावत जात हे संगवारी हो, मतलब हमन ना नहात रहेन, सब कोई यहाँ स्नान करिस हेवे। सुबह सुबह के नज़ारा मंदिर के, सुबह सुबह मंदिर के नज़ारा। 6 क्लास हम लोग के साथ। मम्मी मन कहाँ तो? नहाए गए। भीड़ होना स्टार्ट हो गए हेवे। सूर्य के रोशनी के कारण देख ना कैसे होवत ना। हाँ। तो संगवारी हो, दोबारा दर्शन करे के मौका मिला, एकदम मन प्रसन्न हो गए। साल के वैसे भी बोलथे, पता है तोला, जब माता रानी के बुलावा आथे ना, तभे आथे। हाँ। यहाँ आए के कोई प्लानिंग नहीं रहिसे, दूसरा जगह जाए के प्लानिंग नहीं रहिसे, लेकिन हमन सोचेन कि महामाया माता के दर्शन से बड़े और कुछ नहीं। बीकापुर महामाया माता के भी दर्शन हो गए यहाँ भी। वो समय आए रहेन तो बहुत भीड़ रहिस संगवारी हो, शाम रहिस ना, वो आरती के समय रहिसे, तो बहुत भीड़ रहिसे। सुबह सुबह अभी। और प्लस संडे भी रहिस ओ दिन जी। हम आगे चल रहे हैं। हाँ। संगवारी हो, हमन अभी मंदिर में प्रवेश कर चुके हन अउ हमन ला बहुत अच्छा से दर्शन होइस हे संगवारी हो महामाया माता के। तो चलो आप मन भी महामाया माता के दर्शन कर लो, जय महामाया माता जरूर लिख दू कमेंट में। संगवारी हो, अभी हमन ला सब कोई महामाया माता के दर्शन हो गए। जोर से बोलो, जय माता दी। महामाया माता की जय। मेरे संगवारी हो, सब कोई दर्शन करे बर आ गए हैं और मस्त अच्छा से दर्शन हो गया हमन ला। तो चलो अभी मंदिर के परिक्रमा करबो। नीचे भी देखो, नीचे। ये देख, छोटे से। चलो। तो ये रतनपुर महामाया माता के हमन सब मंदिर के दर्शन करत रहेन, लेकिन एला भूल जात रहेन, काबर कि हमन रात को भी आ रहेन ओ समय। तो ये सबसे पुराना शनि मंदिर हरे ना मम्मी? हाँ। और आप मन ला दिखा दूं संगवारी हो, पूरा पेड़ ना मंदिर ला पूरा ढक दे, पेड़ के जड़ हा, बरगद के पेड़ हरे। और ये शनि देव जी, बरगद हरे मम्मी, बरगद, पीपल और बरगद दोनों है। तो ये शनि देव महाराज, जय जय शनि देव। मंदिर ला पूरा ढक दे हे ना एकदम। यही जगह, यही सही पता है? हाँ। ये ज्यादा, कुछ ज्यादा है। ये पूरा बंद कर देते हैं। एंट्री पॉइंट बंद। सबके मनोकामना पूर्ण करे माता रानी शनि देव जी हा। ओ पंचमुखी शिव मंदिर। संगवारी हो, महामाया मंदिर आके इतना अच्छा लगथे, मस्त एकदम माहौल यहाँ सुबह सुबह आप मन देख सकते हो। एती मंदिर से हमन अभी दर्शन करके आ चुके हन। संगवारी हो, अभी हमन दर्शन करके आ चुके हन महामाया मंदिर के, मतलब महामाया माता के। और यहाँ पास कुछ खरीदत हेवे मम्मी हा, और टोपी वोपी खरीदे हन संगवारी हो हमन हा यहाँ। वहाँ पे तो और देखो बजट। थोड़ा सा महंगा लगथे, लेकिन यहाँ पता है तोला। थोड़ा बजट तो था। मार्केट घूमत हे संगवारी हो। सूर्यांश बर लेबर देखत हे। संगवारी हो, लइका मन बर मस्त मस्त खिलौना मिलत रहिस हे, तो मम्मी यहाँ पास सूर्यांश बर खिलौना लेत रहिस हे। और संगवारी हो, देख सकते हो आप मन, माहौल बहुत ही अच्छा है, बहुत भीड़ हो गई रहिस हे। थोड़ा देर के बाद हमन दर्शन करके निकलेन। गणेशा, तोता और गणेशा लेवत। तो चलो। संगवारी हो, यहाँ पास चाय बना है, यहाँ पास चूल्हा पहले से जले हुए रहिस तेकर हमन चाय बना हन। संगवारी हो, यहाँ पास चाय रेडी है, सब कोई पियत हे चाय वगैरह। संगवारी हो, एकन सब कोई अभी चाय नाश्ता करत हे, हमन चाय बनाए रहे नहीं करना। ओए, ते चाय नहीं पियस का? कैसे चाय पियत हस? कैसे? कैसे चाय पियत हस? बने पानी चाय पियत हस। चाय खावत हस। संगवारी हो, देखो, चाय खावत हे। हाँ। पार्ले जी और चाय और डिस्पोजल में। संगवारी हो, चाय पिए के बाद हमन बाकी झन के इंतजार करत रहे हन। ओमन थोड़ा से शॉपिंग करत रहिसे, फिर सब कोई अभी जाबो संगवारी हो हमन। संगवारी हो, अभी हमन घर जाए बर बस में बैठ चुके हन सब कोई। ये दे। जाबो घर संगवारी हो, घर में ही खाना खाए मिलही अब। अतना कंजूस हे संगवारी हो मोर पति हा। अपना कुछ नहीं संगवारी हो, टाइम भी नहीं से, कोई क्या चाय पहले पिए। सब कोई नाश्ता कर डले। बाहर के नहीं खवाओ कहिके बहाना लागथे, लेकिन मोर कभू कभू। भी इतना खाते तो वो बाहर के। पिछले वीडियो में देखा संगवारी हो, कहाँ जाए, गुपचुप खाते, भेल खाते, हर जगह के। तो संगवारी हो, घूम फिर के फाइनली घर आ गेन। और घर आए के बाद ही बहुत ज़्यादा सुकून मिलथे, कितना भी घूम लो, घर आए के बाद ही सुकून मिलथे। तो आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नया हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। फोन आथे, का करो। मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।